ये सब गाना के टक्कर देवे में नंबर 1 पर बा ले जात बारू देवघरवा, जौन की पिछला साल गाना यार कौन भैया के इस साल के गाना कौन सबसे ज्यादा चले। नमस्कार प्रणाम तरह सबके बतला दी कि पवन सिंह के ए सावन के गाना 3 गो आयल बा और तीनों गाना बहुत बेहतरीन सुपर डुपर हिट बा। लेकिन एक गाना के भी टक्कर देता है एक पुराना गाना जो कि जवन की पावर स्टार पवन भैया के ही गाना बा, लेकिन वो गाना पिछला साल आ रहे और वो गाना इस साल के तीनों गाना के टक्कर देवे में अभी नंबर 1 पे बा। रघु सबके बतला दी कि इस साल में जितना भी सिंगर गाना आयल बा सब के लेके अगर टक्कर मिला दिया हो तो अभी नंबर 1 पे बा वो गाना। रघु सब गाना के नाम सुनम तो कंफ्यूज हो जाए कि आखिर ये गाना इतना चलल कब। रघु सबके बतला दी ले जात बारू देवघरवा, ये गाना इतना ब्लास्ट अभी चल रहा बा। पिछला साल में मात्र में गाना चल रहे 15 मिलियन, लेकिन इस साल में गाना 25 मिलियन पार कर गया बा खाली इस सावन में। तो रघु सब सोच सकता नहीं कि गाना कितना बवाल चल रहा बा। अभी ले जात बारू देवघरवा, अभी पावर स्टार पवन भैया के ये भोले बाबा, ओकरा बाद चूड़ी हरी हरी, फिर आज गाना रिलीज हुआ है जिसका नाम है मजनुए के दुल्हा बनाई जी। जितना भी गाना आयल बा पवन भैया के कोनो गाना में थोड़ा सा खराबी नहीं है, लेकिन सब गाना चल रहा बा। रघु सबके बतला दी कि सब गाना के टक्कर देवे में नंबर 1 पर बा ले जात बारू देवघरवा, जौन की पिछला साल गाना ही आ रहा है। बाकी कहना क्या है भैया, पावर स्टार पवन भैया के साल के जितना गाना आयल बा तीनों से तीनों गाना सुपर डुपर हिट बा। वो सब जाके देख सकता ले जात बारू देवघरवा, ई गाना के रिकॉर्ड नहीं के भैया, ई गाना रिकॉर्ड तो रिकॉर्ड बनैले बा। वो सब जाके देख सकता नहीं कि गाना 39 यानी 40 मिलियन पूरा होके वाला बा। तो पिछला साल के बतला देनी कितना रहे, लेकिन इस साल में ही गाना इतना ब्लास्ट चलल बा एक कर कोनो अंदाजा नहीं के। जितना भी सिंगर के नया गाना आयल बा इस सावन के सब गाना के पीछे छोड़ के पुराना गाना नंबर 1 पर चल रहा बा। तो रघु सबके ये अपडेट कैसा लागल कमेंट करके जरूर बताएं। और रघु सब ये भी बताएं कि पावर स्टार पवन भैया के इस साल के गाना कौन सबसे ज्यादा चले वाला बा। तो मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक नमस्कार, लव यू ऑल।